अवैस गुज्जर नुमाइंदा न्यूज़ लाहौर हमारे साथ हैं। जी अस्सलाम वालेकुम अवैस। जी वालेकुम अस्सलाम। अवैस, बिल्कुल ये जो है वाक़या, ये जो रोनुमा हुआ है, बहुत अफसोसनाक वाक़या है। दिल से अफसोस है हमें, बहुत से बच्चों की जानें गई हैं। मज़ीद क्या अपडेट्स हैं आपके पास? जी बिल्कुल, अगर हम बात करते हैं काहना में ट्यूशन सेंटर की जो गुज़श्ता रोज़ छत गिरी है उसके मलबे तले जो है वो 20 बच्चों की इत्तला मिली कि 20 बच्चे जो है वो मलबे तले जो है वो दब चुके हैं, जिसमें एक टीचर भी जो है वो शामिल थी, जिनमें 14 बच्चे जो है वो जाँ बहक थे और बाकी जो 7 लोग थे उनको हॉस्पिटल जो है वो मुंतकिल कर दिया गया, जहाँ पर उनको ज़ेरे इलाज रखा गया और अब तमाम के तमाम जो ज़ख्मी थे उनको जो है वो डिस्चार्ज कर दिया गया है। और जो बच्चे जाँ बहक हो चुके थे उनमें से तकरीबन 10 बच्चों का नमाज़ जनाज़ा जो है बढ़ा दिया गया और उन्हें मुर्दे खाक कर दिया गया है। लेकिन ये जो वाक़या है ये हमारी इंतज़ामिया की जो है वो नाअहली और जो नाक़िस कारकर्दगी है उसके ऊपर जो है वो एक सवालिया निशान भी जो है वो बन चुका है। ट्यूशन सेंटर्स के अंदर जो है वो बच्चे अपनी तालीम जो है हासिल करने में मसरूफ़ थे और वहाँ पर ऊपर कंस्ट्रक्शन का काम जो है वो चल रहा था, जबकि जो रूल्स है, लॉ है, उसके मुताबिक जहाँ पर कंस्ट्रक्शन का काम चल रहा होता है वहाँ पर आप किसी भी तरह की जो है वो रहायश नहीं रख सकते हैं। लेकिन छत के ऊपर कंस्ट्रक्शन का काम चल रहा था और नीचे जो है वो ट्यूशन सेंटर में बच्चों को जो है वो ट्यूशन टीचर जो है वो पढ़ाने में मसरूफ थी और उसको नहीं पता था कि आज बच्चे जो पढ़ने के लिए आए हैं वो आज उनकी आखिरी जो है वो क्लास होगी और उसके बाद जो है वो अपने कभी। अच्छा अवैस, बिल्कुल मैंने ये सारा वाक़या भी देखा भी है, मैं सुन भी रही हूँ। मुझे एक बात बताएं, जहाँ कंस्ट्रक्शन हो रही थी, लेंटर डल रहा था, लेंटर कोई एक दिन का काम नहीं होता, लेंटर सूखता है, एक प्रोसेस होता है 2-3 दिनों का, तो क्यों नहीं बच्चों को छुट्टी दी गई? और ट्यूशन सेंटर जो चला रहे थे, जिनका ये घर था या जिनका ये मकान था, जो मालिक मकान थे, क्या उन्होंने नहीं ये इस बात को जाहिर किया कि आज छुट्टी दे देनी चाहिए, कल 2-3 दिन बच्चों को छुट्टी दे देनी चाहिए? बिल्कुल, ये मालिक मकान की भी जो है वो नाअहली है और उसके साथ जो टीचर है हम उनकी भी नाअहली कह सकते हैं, क्योंकि उन्होंने अपना जो है वो किराए पर मकान लेकर के जो है इसके ऊपर ट्यूशन सेंटर जो है वो शुरू किया था और बच्चों को चाहते थे वो 3-4 दिन के लिए जो है वो कंस्ट्रक्शन के दौरान जो है वो छुट्टी कर सकते थे, लेकिन कंस्ट्रक्शन का काम जो है वो तकरीबन पिछले 4 से 5 दिनों से जो है वो मुसलसल चल रहा था और उसके ऊपर बाकायदा तौर पर मट्टी, रेत और ईंटें वगैरह जो है वो फेंकी जा रही थी ताकि इसके ऊपर जो है वो मजीद बिल्डिंग को जो है वो तैयार किया जा सके। लेकिन जो हमारी ज़िले इंतज़ामिया है उसकी भी जो है उसके ऊपर नाक़िस कारकर्दगी जो है वो आती है कि जहाँ पर कंस्ट्रक्शन का काम चल रहा होता है बाकायदा तौर पर जो है वो वहाँ पर चेकआउट जो है किया जाते हैं चीज़ें कि वहाँ पर रहायश तो नहीं है, या जब कोई नक्शा पास किया जाता है या कोई तमीराती काम जो शुरू किया जाता है उसको बाकायदा तौर पर जो है वो चेक भी किया जाता है। लेकिन ना तो टीचर की जानिब से जो है वो इसके ऊपर तवज्जो दी गई और ना ही जो मालिक मकान था उसके ऊपर इस बात पर तवज्जो दी गई कि नीचे जो ट्यूशन सेंटर है उसको चंद दिन के लिए जो है वो छुट्टी कर दी जाए ताकि ये बच्चे जो है वो अपने घर में महफूज रहें और एक जो तमीराती काम है उसको महफूज तरीके से जो है वो सर अंजाम दिया जाए। लेकिन ये तमाम चीज़ें जो है वो एक लापरवाही की वजह से जो है वो 14 बच्चों की जो है वो जान ले गई है और जो 7 से दीगर बच्चे और जो टीचर है उनकी भी जो है वो जख्मी हालत में जो है इस वक्त मौजूद हैं और उनको हॉस्पिटल से जो है वो डिस्चार्ज कर दिया गया है, लेकिन उनको मुख्तलिफ जगहों पर जो है वो चोटें लगी हैं, किसी के बाजू और जो है उससे फ्रैक्चर हुआ है और किसी की टांग और किसी के सर पर जो है वो गहरी चोटें भी लगी हैं। लेकिन ये जहाँ पर हम मालिक मकान की बात करते हैं, ट्यूशन सेंटर की बात करते हैं और उसके साथ साथ हमारी जिले इंतजामिया जो है उसकी नाक़िस कारकर्दगी के ऊपर भी जो है अच्छा, ये मुझे बताइएगा, आप मुझे बेहतर बता सकते हैं, ये ट्यूशन सेंटर था, ये सरकारी कोई स्कूल था जहाँ ये खोला हुआ था या ये प्राइवेट ट्यूशन सेंटर था? नहीं, ये एक प्राइवेट ट्यूशन सेंटर था जहाँ पर बच्चों को जो है वो ट्यूशन पढ़ाई जाती थी, क्योंकि पहले जो पंजाब का रूल है उसके मुताबिक ये है कि जो भी निजी सेंटर बनाया जाता है उसको बाकायदा तौर पर रजिस्टर करवाया जाता है। लेकिन पिछले तकरीबन 5 से 10 साल के दरमियान में जो है वो हमें ये चीज़ें देखने को मिल रही थी कि बगैर निजी सेंटर्स जो ट्यूशन सेंटर्स बनाए जाते हैं उनको बगैर रजिस्टर्ड ही जो है वो चलाना शुरू कर दिया जाता था और जो हमारे इस हवाले से महकमा तालीम है उसकी जानिब से जो है कोई एक्शन नहीं लिया गया, जिसके बायस जो है वो लोगों को एक टूल मिल जाती है कि जो सेंटर्स है उसको रजिस्टर करवाए बगैर ही जो है वो अपने घरों में ट्यूशन सेंटर जो है वो कायम कर लेते हैं और उसके बाद जो है वो ना तो बिल्डिंग का जो है चेक एंड बैलेंस किया जाता है, क्योंकि जब कोई भी हम ट्यूशन सेंटर या निजी स्कूल को जब रजिस्टर करवाते हैं तो वो बाकायदा तौर पर उसकी बिल्डिंग को भी चेक किया जाता है, उसके इंफ्रास्ट्रक्चर को जो है चेक किया जाता है। लेकिन जब उसके बरक्स हम चीज़ देखते हैं कि कोई भी ट्यूशन सेंटर अगर रजिस्टर नहीं होगा या कोई निजी स्कूल जो है वो रजिस्टर नहीं होगा तो वो मालिक मकान या जो मालिक स्कूल मालकान है उनकी अपनी मर्जी होती है कि वो। अच्छा अवैस गुजर, मुझे ये बताएगा कि ट्यूशन सेंटर्स जो हैं वो डिस्ट्रिक्ट गवर्नमेंट के अंडर जो हैं वो रजिस्टर्ड होते हैं, ऐसा ही है?
बिल्कुल ऐसा ही है। ٹھیک ہے, تو یہ پرائیویٹ ٹیوشن سینٹرز جو ہیں آف کورس ان کو رجسٹر کرانا پڑتا ہے. بالکل ٹھیک ہے, تو یہ جو ٹیوشن سینٹر تھا یہ رجسٹرڈ تھا؟ نہیں, بالکل بھی نہیں. یہ جو ٹیوشن سینٹر تھا یہ ایک جو پرائیویٹ ٹیچر تھی جو کہ اپنے گھر میں ہی چلا رہی تھی, اور اسے جو ہے وہ رجسٹر بھی نہیں کیا گیا تھا. بلکہ اگر ہم لاہور میں بات کرتے ہیں تو تقریباً 50,000 سے زائد ایسے جو ٹیوشن سینٹر ہے جو کہ ابھی تک رجسٹر جو ہے وہ نہیں ہوئے ہیں, اور وہ بغیر رجسٹریشن کے جو ہے وہ نجی سینٹر جو ہے وہ چلائے جا رہے ہیں. اور اس کی وجہ سے ہی جو ہے وہ اس طرح کے افسوسناک واقعہ جو ہے وہ پیش آتے ہیں. کیونکہ ہم اگر بات کرتے ہیں لاہور کے حوالے سے, خصوصی طور پر لاہور جو ہے وہ باہر سے آئے لوگ جو ہے وہ زیادہ رہائش پذیر ہے, اور ان کی کوشش ہوتی ہے کہ وہ جس گھر میں رہ رہے ہوتے ہیں وہیں پر جو ہے وہ خواتین معمولی طور پر اپنے محلے کے بچوں کو جو ہے وہ پڑھانا شروع کر دیتی ہے, اور وہ یہ سمجھتی ہیں کہ شاید اس کے لیے جو ہے وہ ان کو اپنا جو نجی سینٹر ہے اس کو رجسٹر کروانے کی بھی جو ہے وہ ضرورت نہیں ہے. کیونکہ ضلع انتظامیہ کی جانب سے بھی اور محکمہ تعلیم کی جانب سے بھی جو ہے اس کے اوپر کوئی ایکشن نہیں لیا جاتا ہے, جس کی وجہ سے جو ہے وہ اس طرح کا جو غیر رجسٹرڈ ٹیوشن سینٹرز ہے وہ چلتے رہتے ہیں. بلکہ اگر ہم ٹیوشن سینٹرز کے ساتھ ساتھ بات کرتے ہیں تو ایسے نجی تعلیمی ادارے بھی ہیں جو کہ بغیر ابھی تک جو ہے وہ رجسٹریشن کے جو ہے وہ چلائے جا رہے ہیں, اور وہاں پر بچے جو ہے وہ زیر تعلیم ہے. ان کی بلڈنگس کی اگر ہم بات کرتے ہیں, یعنی کہ انفراسٹرکچر کی بات کرتے ہیں, تو جو ایک پالیسی بنائی گئی ہے محکمہ تعلیم کی جانب سے اس پر جو ہے وہ پورا نہیں اترتے ہیں, لیکن وہاں پر جو ہے وہ باقاعدہ طور پر بچوں کی کلاسز بھی لی جا رہی ہیں. اچھا, مجھے یہ بتائے گا کہ پنجاب میں کتنے سرکاری ایسے سکولز ہیں یا جو رجسٹرڈ ٹیوشن سینٹرز ہیں جن کی عمارتیں جو ہیں وہ خستہ حالی کا شکار ہیں؟ اچھا, اگر ہم بات کرتے ہیں خستہ حالی کے حوالے سے, تو جو 2024-25 کی رپورٹ آئی تھی اینول سکول کے حوالے سے, اس میں جو ہے وہ تقریباً 589 اسکول جو ہے ویسے بتائے گئے ہیں کہ جو مکمل طور پر جو ہے انتہائی خطرناک جو ہے وہ قرار دیا گیا ہے, جبکہ جزوی طور پر جو ہے وہ 2448 جو ہے ویسے اسکول ہیں جن کو جزوی طور پر خطرناک قرار دیا گیا تھا. اور اس طرح اگر کل عمارت کی بات کرتے ہیں تو 3037 جو ہے وہ 2024 اور 25 کا جو ہمارے پاس ڈیٹا ہے اس کے مطابق ہے. لیکن جب ہم 2025 کی بات کرتے ہیں اس میں ہمیں جو ہے وہ سیلاب کا بھی جو ہے سامنا کرنا پڑا. ایسے اسکول تھے جو تقریباً 3500 سے زائد اسکول ایسے ہیں جو کہ سیلاب کی وجہ سے متاثر ہوئے تھے, جو جن کی جو باؤنڈری وال ہے وہ گر گئی, یا کوئی اگر ہم کمروں کی بات کرتے ہیں ان میں جو ہے وہ دراریں آ گئی. 30 اسکول ایسے ہیں جن کی چھتیں بھی جو ہے وہ گر گئی, لیکن انہوں نے ایک کمرے کی جس کی چھت گری ہے اس کو جو ہے وہ بند کر دیا. لیکن ہم دوسری جانب اگر ہم بات کرتے ہیں تو وہاں پر دوسری کلاس میں جو ہے وہ جو دوسرا روم ہے وہاں پر کلاسز جو ہے وہ لی جا رہی تھی. اسی طرح سے اگر ہم لاہور میں بھی بات کرتے ہیں تو لاہور میں اس وقت جو ہے وہ 133 اسکول جو ہے وہ خستہ حالی کے شکار تھے, جن کو باقاعدہ طور پر نوٹیفکیشن جو ہے وہ جاری کیا گیا تھا کہ ان اسکولوں میں جو ہے وہ کہیں پر بھی کلاسز نہیں ہوں گی. لیکن ایسے کئی اسکول جو ہے وہ ہمیں دیکھنے کو مل رہے ہیں کہ جہاں پر حکومت کی جانب سے نوٹیفکیشن اور ہدایات جو ہے وہ دی گئی تھی کہ اسکولوں میں کلاسز نہیں ہوگی, لیکن اس کے الٹرنیٹ جگہ نہ ہونے کے باعث جو ہے وہ وہاں پر ٹیچرز جو ہے وہ اور مجبوراً جو ہے وہ کلاسز لینے پر مجبور ہیں, اور خستہ حالی اسکولوں کی وجہ سے بھی. ٹھیک ہے اویس گجر, بہت بہت شکریہ ہمیں اپڈیٹ کرنے کے لیے ساری سچویشن. اچھا, اکارڈنگ ٹو دا فیکٹس اینڈ فگرز اویس گجر نے ہمیں یہ بتایا, رپورٹ کی ہے کہ 135 اسکول جو ہیں پنجاب میں نہیں لاہور میں وہ خستہ حالی کا شکار ہیں, جس کے اوپر اسٹرکٹ ایکشن لینے کی ضرورت ہے. تو یہ لوکل گورنمنٹ, ڈسٹرکٹ گورنمنٹ اور آف کورس ایجوکیشن منسٹری کو دیکھنا چاہیے اور اس کے اوپر نظر ثانی کرنی چاہیے, کیونکہ یہ چھٹیوں کے اندر جو ہے ان چیزوں کے اوپر, ان کے SOPs کے اوپر دیکھا جائے, تاکہ آپ لوگ جب نئی کلاس ویلکم کرتے ہو اگست میں تو کوئی ایسا حادثہ نہ پیش آئے جس طرح سے یہ حادثہ ہوا ہے. یہ سانحہ لاہور ہے اور ہمارے دل جو ہیں آج بھی بہت افسردہ ہیں, اور ان تمام بچوں کے ساتھ جو اس دنیا میں نہیں رہے.